बाढ़त महंगाई ल लेके महिला कांग्रेस करिस प्रदर्शन। केंद्र सरकार ऊपर हमला करत हुए बोलिस, मोदी सरकार बढ़ाए हे महंगाई। जनता के सवाल से बचे बर लुका गए हे केंद्रीय मंत्री। जिला भारतीय मजदूर संघ के बैठक बिलासपुर म होइस संपन्न। बैठक म संघ के नवा कार्यकारिणी के करे गइस गठन। एनटीपीसी सीपत ले अविनाश चौबे के सक्रियता ल देखत हुए संघ द्वारा जिला उपाध्यक्ष के देहे गई जिम्मेदारी। मनोनयन के बाद संघ के नवा पदाधिकारी मन सक्रियता से काम करे के लिहिस शपथ। एक दिन पहिली महिला के बोरा म मिले लाश के मामला म छुईखदान पुलिस द्वारा सुलझाए म मिली सफलता। मुहडबरी रोड म बदबू आए के बाद संदिग्ध बोरा ल देख के पुलिस ल दिए गए रहिस सूचना। बोरा म महिला के मिले रहिस लाश। आरोपी प्रेमी ही करे रहिस महिला के हत्या। प्रेमिका शादी करे बर बनात रहिस दबाव, त आक्रोशित प्रेमी उतारिस मौत के घाट। सोशल मीडिया म एक वीडियो होवत हे वायरल, जेमा ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मोती थारवानी ह दबंगई करत हुए ट्रैफिक जवान के संग करत हे गाली गलौज। जवान के ऊपर हाथ उठात हुए जवान के लूट लिहिस मोबाइल। खुलेआम जवान मन के संग अइसे होही त कब सुधरही ट्रैफिक व्यवस्था? कोरबा जिला के दीपका क्षेत्र म स्थित धुरेना पंचायत के गौठान म होइस गोबर के चोरी। अज्ञात चोर ह करिस 800 किलो गोबर ल पार। अज्ञात चोर मन के खिलाफ पुलिस म दर्ज करे गइस एफआईआर। सिलगेर मामला म आदिवासी समाज के उग्र प्रदर्शन। जिला के चरामा म विधानसभा उपाध्यक्ष अउ विधायक मनोज मंडावी के निवास घेरे जावत आदिवासी समाज के लोगन बैरिकेड्स तोड़ के करिन धक्का मुक्की। ए दौरान दू महिला पुलिसकर्मी होइन घायल। सिलगेर म शांतिपूर्वक आंदोलन के दौरान बेगुनाह आदिवासी के हत्या करे के समाज लगाइन आरोप। स्वामी आत्मानंद स्कूल गंडई म लॉटरी पद्धति ले करे गई छात्र मन के भर्ती। जानकारी के अनुसार खैरागढ़ म संचालित करे जाए के बजाय स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम स्कूल ल 40 किलोमीटर दूरिहा डंडी म खोले जाए के मामला काफी चर्चा म रहिस। विरोध के बाद घलो आखिरकार खोले जावत स्कूल म कक्षा पहली ले 12वीं तक कक्षा म भर्ती बर 1040 छात्र मन के ऑनलाइन आवेदन जमा करे गए रहिस, जेमा चयन प्रक्रिया संपन्न करे बर छुईखदान विकासखंड शिक्षा अधिकारी एचडी कोसरे, नोडल अधिकारी, शिक्षकगण, पालक के संग नगर पंचायत अध्यक्ष श्याम पाल ताम्रकार, पार्षदगण अउ प्रेस क्लब के सदस्य मन रहिन उपस्थित। बेमेतरा जिला के नवागढ़ पुलिस के कार्रवाई। मुखबिर के सूचना मिले म 12 चक्का ट्रक ले 38 नग मवेशी मन के अवैध परिवहन ल पकड़िस पुलिस। अवैध रूप से मवेशी मन ल ले जावत रहिस नागपुर कत्लखाना, चार आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। सिमगा ब्लॉक म आयोजित करे गइस जनता कांग्रेस के बैठक। सिमगा रेस्ट हाउस म बैठक करे ल पहुंचिस भाटापारा विधानसभा प्रभारी अश्वनी यदु। बलौदाबाजार जिला अध्यक्ष तरुण वर्मा ह बैठक म अनेक प्रकार के विषय म करिस चर्चा। बैठक म सिमगा ब्लॉक अध्यक्ष मुकेश यदु, खेमराज गिंडोड़े, रविंद्र भारती, अर्जुन संग ब्लॉक के सैकड़ों कार्यकर्ता मन रहिन उपस्थित। भानुप्रतापपुर म महिला पार्षद ह फांसी लगा के करिस खुदकुशी। अज्ञात कारण के चलत भानुप्रतापपुर के हेमलता नाग ह फांसी लगा के करिस आत्महत्या। जानकारी के मुताबिक, मृत महिला ह भानुप्रतापपुर नगर पंचायत वार्ड नंबर 9 के रहिस पार्षद। जेन माँ ह अपन बेटा ल जन्म दे के बोलना सिखाइस, तेने बेटा ह अपन सियान माँ के काट दिहिस जबान। दंतेवाड़ा के गीदम क्षेत्र अंतर्गत घोटपाल के कोड़ोपारा म बेटा ह चाकू ले अपन माँ के जीभ काट के होइस फरार। आरटीई के द्वारा निजी स्कूल म पढ़त गरीब परिवार के लइका मन के भविष्य दिखत हे अंधकारमय। कोरोना काल म बिना विभाग ल बताए कई स्कूल हो गए हे बंद। अब आरटीई पद्धति ले स्कूल म पढ़इया लइका अउ पालक मन दर-दर भटके बर हे मजबूर। कोरबा के सुदूर अंचल ग्राम पंचायत गोड़ी म एक विशालकाय अजगर पैरा म बइठे रहिस कुंडली मार के, जेला स्नैक कैचर जितेंद्र सारथी ह पकड़ के करिस अपन काबू म। अजगर ह अब तक कोनो ल नइ बनाए रहिस अपन शिकार, जेकर ले कोनो भी प्रकार के अनहोनी के नइ आहे खबर। धान के उठाव नइ होए अउ बरसा के शुरू हो जाए ले खुल्ला म रखे हजारों क्विंटल धान होवत हे खराब। धान के खराबी होए ले सेवा सहकारी समिति मन ल होवत हे भारी नुकसान। नुकसान के बात कहत हुए कवर्धा म अब तक हजारों कर्मचारी मन इस्तीफा देहे के कहिस बात। मुख्यमंत्री भूपेश बघेल दंतेवाड़ा जिला ल दिहिस 657 विकास कार्य मन के सौगात। वर्चुअल कार्यक्रम म दंतेवाड़ा जिला के 340 करोड़ 71 लाख रुपया के विकास कार्य मन के करिस लोकार्पण अउ भूमि पूजन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।